का करतन जी? का करी बोलो। सामान घटल बई नहीं कि कद के ले ले आई। का घटल बा? बहुत सामान तेल फॉर्चून देखे कड़ू के तेल भी तनी बटे। ठीक बा तब लिख ले तनी का हां घटल लिख बा। लियो ना लिस्ट बना लेते। लिस्ट बतावा का हो रहल बा? देखिए जीरा नहीं के, मरीच नहीं के, गरम मसाला नहीं के। रुको तारी बोलबू त ना हमरा याद पड़ी। हां तो एक न कहता नहीं पास्ता होता में बटले बटे ये बचाते नहीं के। तनी गाठ वाला हल्दी ले ले। चलो हल्दी खत्म हो गई बटे। एक किलो फूल ले का वाला छाने वाला कॉफी। लिख के ये जीरा 1 किलो ले। जीरा 2 केजी आई। अच्छा मरीच लिख ले। गरम मसाला हल्दी गाठ वाला लिख ले। चीनी ना अभी तो 10 किलो ले लो। चाय आदि के ले ले। चाय लिख ले। हाँ फिर ये उनका काला पीसल हल्दी नहीं के। सूजी खत्म हो गई बा। लचीदाना ले। सूजियो खत्म हो गइल बा। हां लचीदाना तो नहीं खेले ले 1 किलो हो। लचीदाना देखिए सब पपड़ी के मिठाइयो खत्म हो गइल बा। इहो ले लेबी। कौन हम लेबो ना करी सन फूट गइल सब। पपड़ी मिठाइया ले ले मुरी का टका का उठवा ले लेबे का काला कुरकुरा। जन सामान रहेला तौनो लिखवा देबेलू। अरे लचीदाना अभी बढ़ले बा होता ना। तब पूजा पाठ में खत्म न हो जी सब के वाव तले में देखा तब बनी पूजा का माहौल चलता है। और साबुन ले ले लक्स साबुन ले ले 1 दर्जन। और काल और पार्ले जी ले ले छोटा का 2 रुपया वाला ठीक बा 5 वाला जल्दी लेके आओ निकल चले। पार्ले जी अरे पार्ले जी और काल और तो कुल बटले बटे देख ली और तेल देख लो तेल और हां तेल ले रिफाइन तेल ले ले। आलू टमाटर बानू आलू टमाटर ना जल्दी बटे लाल की ले ले ए बताई मुसरी एकदम खा के हां ये तो टमाटर बेटा देखता वो काट देबे सब मुसरी। हां ठीक बा टमाटर आई लहसुन देख लियो वो लहसुन ले ले भाई तो करी सुनी आदि ले ले हरी मटर लिख ली मिर्च हो गई। हो गई। आए तो ले ले भाई का काला तनी सुरती ले ले सुरतियो खत्म हो गइल बटे। अरे दिया के बाती ले ले भाई 12 वाला ठीक बा वो नहीं खे बाती अब तो बुझा तक फूल होइए गए। हां तो बतासा लिख ले बतासो खत्म हो गइल बटे। बतासा लिख ले नी। हां बतासा हो गए। अब मूंग के दाल लिख ले। देखिए रारियो खत्म हो गया ये लिख ले नी। हां लिख लेने। कब सामान होता है? सामान होता 25 रुपए 4 6 2 ये खूब हिसाब से ले बहुत दुकानी की जाए वो तेलिए ना वन बढ़िया से देलन वो चल जाए। आ उठू ना ले नहीं वो हरियर दवाइया का आती हरियर की दवाई वाला की बा देख। हां जी के तबीयत खराब होला तो देखता नहीं ये तो पर चल ले नहीं हम जाते पेनियो ले नहीं काम लगी तो फिर लिख ले। हम जाते नहीं। हां जाई आ देखिए का दुकान बढ़िया से दुकान चलाई हो ठीक नु ठीक भाई नहीं तो झोरा नहीं के मिल तो विदिशा वाला बड़का जोरा हो जा पीछा बा बढ़िया से चलाई है ठीक बा आ बढ़िया पैसा जोड़ के लिया नहीं हिसाब आज इतना पागल है बैठो हिसाब सब पूरा बढ़िया से मिला के जोड़ो नहीं जाई आ गुल ले ले एक पता ठीक बा हम जाते नहीं बढ़िया से देखियो ठीक बाटे तो सामान होइए बोला ई ना कोई नहीं मम्मी दिखे तनी पोछा छ मार दी वही के लागल बा किटी किटी करता भर आज गो हकियो नहीं कसा सही कहला कि जरले पे एकदम आदमी नमक छिड़केला आज तनी पैसा का कमी बा त ओइतो नहीं कहीं सामान लेबे हे गने मार जब पैसा रहत ना तो खूब धागा कर मान जा कइल बा खैनियो लेबे के बाटे आ कहली ऐसा घर बा कि तन देखिए साग सब्जी हो कि तो साग सब्जी ले ली हो दुकानियो खुला बाटे अब चलो जी ए भगत बो का जी
अरे भाई बोलत है तो बोलत है नहीं खूब का बात बा बाबा अरे हमारा नहीं है सौदा के अच्छा सौदा में का ले का रखले बड़ू रोवा जेवन न मांगी सब सामान बाटे जौन कोई तो मिली जो सामान होके तोने दो। अरे तो सामान के नाम होला ना जी कोई मूंग के दाल ले कि मिश्री ले कि सेवई ले कि सूजी ले कि फोफी छाने वाला ले कि चिप्स ले कि पास्ता ले का ले बोली। अरे अथाना नाम धो देलू के हमारे यादे नहीं खे पड़त एगो बात बताओ बोली का देबू भाग बाबा रोवा मजाक लागत। अरे हो देखो अब तारा से हम मजाक करब हम दुकान पर आई बनी हम मजाक तब बोली चौकी देखा तनी पावर रखले बनी। अच्छा ई बात बा एगो काम करो पहले तो खैनी दो खैनी ऐसा चीज मांग देनी खैनी नहीं खे अब रोवा के हम का दी वहां के भेजनी है कि जाए जी ले ले खैनी अच्छा खैनी नहीं खेता कहाँ हो ज्यादा नहीं बाजार है। हाँ बच्चा जी बनो हाँ चलो ठीक बढ़िया हम दुकानी चलो ना रनिया सौदा कुल मैं और आ गया होगा तब बाजारी बोले हमें हेरारू बाड़ी दुकान में खबे तो हां उहे चलै त यहाँ के होला माया लिखल छै खूब आराम से चलो का किनल जाई पैसा बनो दू के सिक्का बा दू के सिक्का में गाड़ी कुछ चलो, ऐसे में सामान मांगा दिनो उनका भी होइबे ना करी हो जाई खेला चलो लो और का दे दी बाबा। हां हम रखले बड़ू ना बाबा हम तो नहीं बेचा तो लोग पहले आत रहे हम नहीं के अच्छा ये रखले बड़ू ना बाबा ये सेव का फैक्ट्री थोड़े ना है तो मतलब सामान मटे तक मिल जाता है फूल तो मनवा झुझुआ दे दो अब एजा का बा अच्छा एगो बात याद कर दो का बोली खाना रखले बड़ू हां ही अनार ना मिली अनार तो मार्केट में ना मिली अनार मार्केट में मिली बाजार में मिली अच्छा ई बात। बक्सर मिली गोलंबर हो जा का चटिए पे मिली ई बात बा गरम मसाला ले गरम मसाला ना हो हां हमारे के ठंडा मसाला चाहिए एगो बात और बताओ हां बोली और का ले बोली हां अच्छा एगो बात बा चुकंदर बा चुप रही कुल ये करे आवे नी दुकानी पे का छोट चुप बेटा नहीं करने एकदम बेटा मैं छुटुआ बन जानी अरे तो कनिया पूछो तनी को हतन कुल चीज बढ़ले बा देखने गरम तो मारे लगे सन चप्पल जूता से दुकान में बैठो ए बाबा अरे अरे कोबे ले आई बड़ा हो आज खोजत रहली तहरा के खोजा कर के तू ही ओकर दिमाग बड़ो बकरी बने के कहत मैं कोई दनी तनी बकरी बने के उबान नु देहन तो थोड़ा कम का बात पर भी भइल को बेले को हतरी के आइलन कहली त कोई दनी अरे कहलिया तोहरे से कहतरी हां ना हमारा सामान लेबे के बा जा तो हनी काहे के भीड़ लगोले हमने के सामान सामान न लीही के हमने के हम अभी हमार होखबे ना कइलाते कहत लो जल्दी लेके जा जल्दी लेके जा जा तो हनी काहे का करबा हमने के सामान ले जानो जा सामान ले जा हां कनो ले हमने के आलू पुदीना हां तनी का आलू पुदीना लेबे आइल बड़ा सा अब का हां अब जा अब मान लो हमनियो के आइल बन जा अरे भाई सुनो सन हमर दिमाग में छट सुनाओ हाँ, बोलो। सुनाओ अभी हमर सामान लेबे के बाकी बा तो हनी का कोबे ले आइल सा हजार ठाई ठाई करे तू का ले बाबू का का ले ले बता हमारा हां हमारा हवाई समझ पूछ के ला जल्दी जल्दी जा जल्दी लेके जा का जाने कबे कहां बोला से तरी का कोई सा राज्य दूसरी अरे रे ले ले बो हां चाय पोती दो मिया तो रोई दुकानिया में तमाशा बना के रखले बनी का तमाशा बना के ये कौन सामान चाहिए यहाँ से तो दुकान काहे खातिर रखले बड़ू हैं अच्छा चीनी बा जाए कहो तनी ना तो इतना मार मरवाई ना बोला के मम्मी जी से हई हम कहा तनी कि चल दी ना जानता ही नहीं अरे बूढ़ा किराए से मार दम कि कपड़ा एकदम फूट जाए ना तो सगला सर मजे ले तनी कोई के जाए तो पहले अच्छा हम जाता नहीं हम जा, जाता निकाले होई ये देखो दुकान के एकदम नाच बने बड़े काय दुकान हां हां किराना के दुकान में आके जा उठू करे के बटे एकदम बढ़िया से सामान लिया चलता चपाती दा ना दा सेव दा क्या हो का भाई भौजी कुछ न जी वो
फेकन बाबा रानिया कौन बाबा का कोबेले हला अरे फेकन बाबा कहता नहीं कि अनार हो गोलका बाटे संता बताई ई किराना की दुकान में कुल बेचला जी कहत रहले हला कोई अनार बेचला फल वाला दुकान चापाती दे सुरती दी टमाटर दी बताई रही तब हम तो कहबो कहनी कि सामान घट गेलो वहां के बोलले बनी लिखवेले बनी मंगवावे खातिर बोली के का जानी काली हर जाइबो देखत नहीं पसंद कर उहे तो हम खोजत नहीं सरफ बा अरे मतलब जोर से मत खींचब दे देगा नहीं सरफ बा सरफ हां सर पाते कौन पता सा नहीं हमारा के चाहिए कमे दाम वाला चाहिए 10-5 वाला हां बा हां बट ओले कम के नहीं खे 10 का ना ओले कम के आवेला देख डेट एक्सपायरी बा का डेट एक्सपायरी आवेला ना ना वो हमरा के बा वो बेचाई तादे सामान ली अरे 5 रुपए का सरफ डेट एक्सपायरी ना हो जाला उ वाला हमरा के चाहिए 2 रुपया ला 2 रुपया ला बा अरे तो पहले आवत रहल हम नहीं के हमारे के हुआ आवत का बा का तो का बा का मैं एक्सपायरी नीचे रखला जो डेट एक्सपायर हो जाला ना ये ले रहे तो पैसा नहीं 10 वाला बटे जी का कैसे दा ये नहीं हां ठीक आराम से चल एकदम तो कुछ तो देखल मसाला लेके नाव पकड़ा सुनी जा हां देखी जा हो गए ना हां हो गई जाओ पैसा दो पैसा डेट एक्सपायर के पैसा लगेला तो ये फोकाटे में अपने के ले गल बन जा तो मैंने डेट एक्सपायर हो तो दिखा जाला तो फेंके लायक बा दे के नहीं के लेबे के तइयो बुया तो पैसा लूट के आवता कि तोड़ के आवता रे कहीं लूट के एक्सपायरी नो बा एक्सपायरी बटे फ्री में मिलेला ई सब आ ये तो हमनी के सब फ्री में दो ना का जी दो हुए तो सरफ अरे जब मैं इतना सामान लंबाई है कि सब कुछ का बा है ये चढ़ल बा हां ये दादा और मसाला पकड़ा का हमें का भर ले वाली जी कुर्ता में का हम कुछ ना हो चैन बनने की कहले ना बढ़िया से छोड़ल चूचन फिर बड़ा हो गया चाय ना में वो देख तो पहले नहीं था देख गिर गया ना अरे हेवा में बचे दे ये कुल चोरी का ढंग सिखाता है जी ये दादा है दुकान लूटे का धंधा की का के दुकान में हो चल गिरा सही में बेटा एकदम ना दुकान के नाथ बरसन ई गांव घर के तो बरसन है ना चाची के ना भौजी के छी तोरसन ना के दुकान में लूटता हम बतावा एक के ना एक पैसा छुटा के आदमी सामान लेके आता कि हमर रोटी तो चली देख लिए ना काला कि जकना ना एकदम तो कर ला उनका चल दुकान पे ना सामान लेवे तो बुझाते कि दुकान ये लूटा हाथ लागल बटे कल मम्मी जी कहां चल गई।